ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन खे नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा से हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चयो जय भागवत महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे पहिरें स्कंद जे 18 अध्याय जे 3 भाग में ॾिठो त राजा परीक्षित के श्रृंगी रखेश्वर श्राप ॾियनि था। उन खां पोइ श्रृंगी रखेश्वर जा पीउ पंहिंजे चेले कुरमुख खे राजा परीक्षित ॾांहुं मोकिलीनि था त हू वञी राजा परीक्षित खे ॿुधाइनि त तव्हांखे 7 ॾींहंनि खां पोइ तक्षक नांग जे ॾंगण करे मृत्यु हासिल थींदी। हिन श्राप बाबति ॿुधाइण जे लाइ रखेश्वर पंहिंजे चेले कुरमुख खे राजा परीक्षित ॾांहुं रवानो कयो। सभई चयो जय श्री कृष्णा। प्यारा भक्तों, अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे पहिरें स्कंद जो 19 अध्याय शुरू करे रहिया आहियूं, जंहिंजो नालो आहे राजा परीक्षित वटि ऋषि कुरमुख जो अचणु ऐं खेसि श्रृंगीअ जो श्राप ॾियणु बाबति ॿुधाइणु ऐं राजा जो राजपाठ छॾे रखेश्वरनि वटि वञणु। श्री सूत जी चयो, जंहिं वक़्तु राजा परीक्षित शिकार खां मोटी पंहिंजे अधर्म जो वीचार करे रहिया हुआ ऐं चिंता में वेठो हो त ब्राह्मणनि जी बेइज़्ज़ती करे उन्हनि जो डपु न रखंदा ऐं हिन पाप जे बदिले जेकॾहिं उहो ब्राह्मण मूं खे श्राप ॾिए हा या मुंहिंजो प्राण निकिरी वञे हा त उहो बि चङो थिए हा, छो त ॿिया राजाऊं उनखे ॿुधी कंहिं ब्राह्मण ऐं रखेश्वर खे सेखत न ॾीन। उन वक़्तु रखेश्वर जे चेले कुरमुख उते पहुची चयो त ए राजा, रखेश्वर तव्हांखे आसीसूं ॾेई चयो आहे त मां तव्हांजे अचण वक़्तु परमेश्वर जे ध्यान में अहिड़ो त मगन हुअसि जो मूंखे तव्हांजे अचण ऐं पाणी घुरण जो कुझु बि ख़बर न हुई ऐं तव्हां कावड़जी मुंहिंजे गले में मोवल नांग विधो, पर मां उन खां बि नाराज़ न थी तव्हांखे पाणी न पीआरण करे ॾाढो शर्मिंदो आहियां। पर मुंहिंजे पुटु श्रृंगी पंहिंजे अज्ञान सबबां तव्हांखे श्राप ॾिनो आहे त 7 ॾींहंनि खां पोइ तक्षक नांग जे ॾंगण करे तव्हांखे मृत्यु प्राप्त थींदी। उन करे तव्हां पंहिंजी मुक्ति हासिल करण जी तजवीज़ करियो, जंहिं करे 84 चक्रनि जे फासे खां छुटी वञो। राजा ही ॻाल्हि ॿुधी हथ जोड़े ख़ुशि थी चेले खे चयो त श्रृंगी रखेश्वर मूं ते ॾाढी कृपा कई आहे जो मूंखे श्राप ॾेई हिन माया रूपी समंदर मां, जंहिं में काम ऐं क्रोध जे वस थी मां ॿधो पियो हुअसि, तव्हां अची मूंखे ॿाहिरि कढियो आहे ऐं मूंखे हेतिरनि ॾींहंनि में अॼु ताईं इन ॻाल्हि जो ध्यानु ई न हो त माया ऐं मोह खां अलॻि थी परमेश्वर जो भॼन ऐं सुमिरण करियां। पर हाणे हिन श्राप जे डप खां मुंहिंजो मन अलॻि थी वेंदो ऐं तूं मुंहिंजी ॾंडवत चई रखेश्वर महाराज खे वेनती कजि त मां पंहिंजी सज़ा खे पहुची ॾाढो ख़ुशि थियसि, मगर हू दिल सां मूंखे माफ़ कनि। राजा परीक्षित कुरमुख खे घणा रुपया ऐं जवाहरात दक्षिणा में ॾेई उनखे रुख़सत ॾिनी, मगर हिकिड़ी ॻाल्हि जो रंज राजा खे थियो त हिन अधर्म जे करे ईअं वाजिबु हो जो जल्दी मुंहिंजो साह निकिरी वञे हा। 7 ॾींहंनि ताईं हिन पापी तन खे रखण जो कहिड़ो मतिलबु हो, तंहिं करे लाज़िम आहे त 7 ॾींहं जो मुंहिंजे मरण में बाक़ी आहिनि उन में हिन पापी तन खे अन्न पाणी न ॾियां, छा लाइ त जंहिं तन सां
कंहिं ब्राह्मण जी बेइज़्ज़ती थी हुजे उहो तन कंहिं कम जो न आहे। राजा इहो वीचार करे मन में सोचियो त हाणे स्त्री कुटुंब ऐं धन दौलत जो मोह छॾे परमेश्वर जे ध्यान में लीन थियणु घुरिजे। हेतिरा ॾींहं हिन दुनिया जे मोह ऐं माया में बेफ़ाइदा गुज़री विया। मुंहिंजो मन उन्हनि खां जुदा न थियो ऐं जॾहिं मां 7 ॾींहं नांग जे ॾंग सां मरी वेंदसि तॾहिं ही राज ऐं धन सभु मूंखां जुदा थी वेंदा। तंहिं करे वाजिबु आहे त अॻु में ई इन्हनि सभिनी जी मोहबत ऐं मोह छॾे गंगा जीअ जे किनारे ते जा टिनी लोकनि खे तारे थी 7 ॾींहं वेही परमेश्वर जो भॼन ऐं सुमिरण करे पंहिंजी मुक्ति हासिल करियां। छाकाणि त दुनिया में जंहिं जनम वरितो सो त ज़रूरु हिकिड़े ॾींहुं मरंदो। इंद्र ऐं ॿिया देवताऊं बि हमेशह जीअरा नथा रहनि। आदमी जहिड़ो कमु कंदो आहे तहिड़ो दुख ऐं सुख पाए 84 लखनि जूणियुनि में जनम पाईंदो आहे। मां इन्हनि 7 ॾींहंनि में अहिड़ो को कमु करियां जो जंहिं में जनम ऐं मरण खां छुटी भवसागर पार लंघे वञा। राजा ही ॻाल्हि वीचारे जनमय पंहिंजे वॾे पुट खे जो 14 वरनि जो हो तंहिंखे राज गद्दीअ ते विहारे ऐं राजकाज जो कमु वज़ीरनि खे सौंपे पुट खे चयो, ए पुट गऊ ऐं ब्राह्मण जी रक्षा करे प्रजा खे सुख ॾिज। राजा ईअं चई पंहिंजो मन जुदा करे सभु राजसी गहना ऐं कपिड़ा बदन तां लाहे छॾिया ऐं हिकिड़ो लंगोटो ॿधी गंगा जी ॾांहुं रवानो थियो। ऐं हलण वक़्तु राजा घणा रुपया ब्राह्मणनि खे दान ॾेई राज ऐं कुटुंब जो मोह छॾे ॾिनो। हाणे ही हाल ॿुधी सभु राणियूं ऐं शहर जा रहाकू रोईंदा राजा जे पुठियां गंगा जीअ जे किनारे ते पहुता। राणीअनि चयो, ए महाराज तव्हांजे विछड़ण जो दुख असां खां सठो नथो वञे। राजा उन्हनि खे व्याकुल ॾिसी चयो, स्त्रीअ खे घुरिजे त जंहिं ॻाल्हि में उन जे पतीअ जो धर्म रहे सा ॻाल्हि करे, उन जे धर्म में खलल न विझे। इहा ॻाल्हि चई हिन सभिनी खे मोटाए छॾियो ऐं कंहिं ॾांहुं बि अखि खणी बि न ॾिठाई। हरिद्वार में गंगा नदीअ जे किनारे ते वञी सनानु करे कखनि जो आसन विछाए उतर तरफ़ मुंहुं करे मन में ही संकल्प कयो त मुंहिंजी उमिरि में जेके 7 ॾींहं बाक़ी बचिया आहिनि उन्हनि में कुझु बि अन्न पाणी न वापराईंदसि। राजा जो ही हाल जंहिं ॿुधो थिए सो बिना रोअण जे न थे रहियो। राजा श्री कृष्ण जे चरणनि जो ध्यानु धरे वीचार करणु लॻो त ही 7 ॾींहं हरीअ जी कथा ऐं सत्संग करण में गुज़रनि त तमामु चङो थिए। सभई चयो जय श्री कृष्णा। प्यारा भक्तों, अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे पहिरें स्कंद जे 19 अध्याय जो पहिरियों भाग संपूर्ण कयो। सभई चयो जय सियाराम। प्यारा भक्तों, हिन कथा खे ध्यान सां ॿुधजो छो त ही श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे पहिरें स्कंद जो आख़िरी अध्याय आहे। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कयो। सभई चयो जय सियाराम। राधे राधे।